ग्लोबल समूद फ्लोटेला एक इंसानों का इत्तेहाद है जो मावराए जोग्राफिया, ख़ित्ता, मंतिका, सरहद, ज़बान, रंग, नस्ल, कल्चर, सकाफ़त तमाम इंसानों ने इत्तेहाद किया है कि चूँकि रियासतें नाकाम हो गई, वर्ल्ड ऑर्डर नाकाम हो गया, इंटरनेशनल बॉडीज़ नाकाम हो गई, तो हमें खुद आके अब गज़ा को बचाना है। तो ये निहत्ते लोग जो हैं तकरीबन ये 40 से 50 किश्तियों पर और तकरीबन 44 ममालिक की नुमाइंदगी हैं, तकरीबन 1000 तक अफराद हैं। ये अपने साथ दूध बच्चों के लिए और खुराक अद्वियात ज़ख्मियों के लिए और पानी वगैरह लेके, इंसानी इमदाद लेके गज़ा की तरफ बैनुल-अक़वामी पानियों में जा रहे हैं ताकि हम गज़ा को बचा सकें। इसलिए कि गज़ा को बचाना इंसानियत को बचाना है, गज़ा को बचाना बशरियत को बचाना है। तो ग्लोबल समूद फ्लोटेला एक ह्यूमैनिटेरियन मूव है जो टोटली लीगल है, किसी की सरहद ये नहीं तोड़ता, इंटरनेशनल वाटर से गज़ा वाटर में दाखिल होता है और उसके साथ साथ ये नॉन वायलेंट है, पीसफुल है और सॉलिडरिटी है और ये इंसानों का इत्तेहाद है गज़ा को बचाने के लिए। जी, ये ग्लोबल समूद फ्लोटेला बार्सिलोना स्पेन से शुरू हुआ था और स्पेन बार्सिलोना से ये ट्यूनिस पहुंच गया और ट्यूनिस से हम भी इस काफ़िले में शामिल हो गए और ट्यूनिस से ये इटली के खुद मुख्तार इलाके सिसिली और वहाँ से सिसिली से यूनान के जजीरे क्रीटी और अब क्रीटी से हम इंशाल्लाह इंटरनेशनल वाटर के ज़रिए गज़ा में दाखिल होंगे। तो ये तकरीबन ट्यूनिस से 2100 किलोमीटर का सफ़र बनता है जो गुज़िश्ता 8 दिन से हम मुसलसल पानियों के अंदर हैं और दिन रात सफ़र कर रहे हैं समंदर में और जो है वो गज़ा की तरफ वो बढ़ रहे हैं और हमारे पास इन किश्तियों में अद्वियात हैं, खुराक हैं, पानी हैं, बच्चों के लिए फार्मूला मिल्क हैं और दूसरी ज़रूरियाती ज़िंदगी हैं जो हम गज़ा ले जाना चाहते हैं। इसराइल की हुकूमत ने कल बयान जारी किया है कि ग्लोबल समूद फ्लोटेला वाले गज़ा ना जाएं और मकबूजा फ़लस्तीन के बंदरगाह अस्कलान जो हैं वो आ जाएँ, जिसको अशकलोन कहते हैं, और इमदाद हमें दे दें और हम इसे गज़ा पहुँचा देंगे। ये बिल्कुल फ्रॉड है, ये धोखा है और हमने कल इसको मुकम्मल तौर पर मुस्तरद कर दिया है। जो रेशिस्ट अपार्थाइड इलिजिटिमेट रिजीम हंगर को एज ए वेपन ऑफ जेनोसाइड इस्तेमाल कर रहे हैं, स्टार्वेशन और फेमिन को एज ए वेपन ऑफ जेनोसाइड इस्तेमाल कर रहे हैं, जो वार क्राइम में मुलव्विस है, जो सर्टिफाइड जेनोसाइड वहाँ पे कर रहा है, वो कैसे हमारी इमदाद पहुँचा सकता है? उनको शर्म नहीं आती कि वो हमें कहते हैं कि हमें इमदाद दो, हम पहुँचाएंगे। ये एक फ्रॉड है और हमने इसको मुस्तरद कर दिया है, इसराइल के मुंह पर दे मारा है। हम गज़ा जाएंगे इंशाअल्लाह। हम किसी खौफ, किसी डर, किसी खतरे, किसी धमकी को खातिर में नहीं लाएंगे, किसी साजिश, किसी ट्रैप का शिकार नहीं होंगे। हम गज़ा जाएंगे, इंसानी इमदाद खुद पहुँचाएंगे, गज़ा के ज़ख्मियों के ज़ख्मों पर मरहम रखेंगे, वहाँ के भूखों को खिलाएंगे, वहाँ के प्यासों को पिलाएंगे, वहाँ के बच्चों को दिलासा देंगे, वहाँ के ज़ख्मियों का इलाज, मुआलजा और ख़िदमत करेंगे इंशाअल्लाह और हम खुद अपना ये सामान पहुँचाएंगे। इसराइल का नाजायज़ रियासत इसराइल का ये पेशकश, ये पसपाई है, ये शिकस्त है इसराइल के निहत्ते लोगों से जो खाली हाथ हैं, जिसके पास सिर्फ इमदाद है, उनके सामने इसराइल पहली मरतबा पसपा हो रहा है। लेकिन हम इंशाअल्लाह गज़ा पहुँचेंगे, ये हमारा अज़म है और ये जिस जहाज़ में मैं बैठा हूँ, इस जहाज़ की क़यादत करते हुए सब्ज़ हिलाली परचम के साथ, फ़लस्तीन के परचम के साथ, पाकिस्तान के सब्ज़ हिलाली परचम इस पे लगाए और इस जहाज़ को इंशाअल्लाह हम गज़ा ले जाएंगे और इंसानी इमदाद पहुँचाएंगे। बुनियादी तौर पर 3 ही मकासद हैं हमारे इस गज़ा ग्लोबल समूद फ्लोटेला की: इंसानी इमदाद पहुँचाना और ह्यूमैनिटेरियन कॉरिडोर कायम करना और जो 18 साल की सीज है, इनह्यूमन सीज और ब्लॉकेड है, इसको ख़त्म करना और जेनोसाइड के सामने खड़ा होना, इस जेनोसाइड को बंद करना। तो इंशाअल्लाह अपने ये अहदाफ हम हासिल करेंगे और हर सूरत में इंशाअल्लाह अपनी मिशन की तकमील करेंगे। पाकिस्तान के अवाम से ये दरख्वास्त है कि वो आवाज़ उठाएँ, ग्लोबल समूद फ्लोटेला को तहफ़्फ़ुज़ देने के लिए हुकूमतों पर, आलमी बिरादरी पर दबाव डालें और सोशल मीडिया पर और मीडिया पर भरपूर अंदाज से ग्लोबल समूद फ्लोटेला का साथ देने का अपना फ़र्ज़ जो है वो पूरा करें। ये एक बहुत मुश्किल सफ़र है, ये बहुत रिस्की मिशन है, ये कोई सेल्फी बोट नहीं है, ये कोई सी टूर नहीं है, ये बहुत रिस्की मिशन है और इसकी तारीख़ जो है वो रिस्क से भरी हुई है, फ्लोटेला की जितनी भी है। हम अभी ट्यूनिस के बंदरगाह पे खड़े थे कि 2 ड्रोन अटैक हुए और हमारे 2 जहाज़ जो हैं वो तबाह कर दिए गए। फिर रास्ते में
مسلسل رات کو ڈرون ہمارے اوپر منڈلاتے رہتے ہیں اور ہمیں مستقل ریڈ الرٹ حالت میں رہنا پڑتا ہے کہ کسی وقت بھی حملہ ہو سکتا ہے۔ پھر 2 سمندری طوفان میں ہم گر گئے جو شدید قسم کے سمندری طوفان تھے، جس سے ہماری 2-3 کشتیاں وہ فیل ہو گئی، ان کا مشن فیل ہو گیا، ان کے انجن فیل ہو گئے۔ تو پھر آپ یہ دیکھیں 8 دنوں سے تو ہم مسلسل بیٹھے ہوئے ہیں پانی کے اندر، جہاز کے اندر۔ تو ایک مشکل سفر ہے اور ابھی 3-4 دن ہمیں غزہ تک مزید پہنچنے میں لگے گا۔ تو یہ ایک بہت مشکل سفر ہے، تکالیف کے حوالے سے بھی، خطرات کے حوالے سے بھی، اور اسرائیل بار بار دھمکیاں بھی دے رہا ہے کہ جو فلوٹیلا کے اندر آ رہے ہیں وہ ٹیررسٹ ہیں اور ان کو ٹیررسٹ کی طرح ڈیل کیا جائے گا۔ لیکن الحمدللہ سفر کی مشکلات ہماری رکاوٹیں نہیں بن سکتی، اور یہ ڈرون اٹیکس اور ڈرون پروازیں ہماری رکاوٹ نہیں بن سکتی، راستے کی دھمکیاں اور خطرات رکاوٹ نہیں بن سکتی، اور سمندری طوفان ہمیں روک نہیں سکتا۔ ہم انشاءاللہ غزہ پہنچیں گے، اس ناکبندی کو توڑیں گے اور انسانی امداد پہنچائیں گے اور انسانی امداد کی راہداری قائم کریں گے اور اس جینوسائیڈ کے سامنے انشاءاللہ کھڑے ہوں گے۔ اسرائیل کی حکومت نے کل بیان جاری کیا ہے کہ گلوبل سمود فلوٹیلا والے غزہ نہ جائیں اور مقبوضہ فلسطین کے بندرگاہ اسکلان جو ہیں وہ آ جائیں، جس کو اشکلون کہتے ہیں، اور امداد ہمیں دے دیں اور ہم اسے غزہ پہنچا دیں گے۔ یہ بالکل فراڈ ہے، یہ دھوکہ ہے، اور ہم نے کل اس کو مکمل طور پر مسترد کر دیا ہے۔ جو ریشسٹ اپارتھائڈ الیجیٹیمیٹ ریجیم ہنگر کو ایز اے ویپن آف جینوسائیڈ استعمال کر رہے ہیں، اسٹارویشن اور فیمن کو ایز اے ویپن آف جینوسائیڈ استعمال کر رہے ہیں، جو وار کرائم میں ملوث ہے، جو سرٹیفائیڈ جینوسائیڈ وہاں پہ کر رہا ہے، وہ کیسے ہماری امداد پہنچا سکتا ہے؟ ان کو شرم نہیں آتی کہ وہ ہمیں کہتے ہیں کہ ہمیں امداد دو، ہم پہنچائیں گے؟ یہ ایک فراڈ ہے اور ہم نے اس کو مسترد کر دیا ہے، اسرائیل کے منہ پر دے مارا ہے۔ ہم غزہ جائیں گے انشاءاللہ، ہم کسی خوف، کسی ڈر، کسی خطرے، کسی دھمکی کو خاطر میں نہیں جائیں گے، کسی سازش، کسی ٹریپ کا شکار نہیں ہوں گے۔ ہم غزہ جائیں گے، انسانی امداد خود پہنچائیں گے، غزہ کے زخموں پر مرہم رکھیں گے، وہاں کے بھوکوں کو کھلائیں گے، وہاں کے پیاسوں کو پلائیں گے، وہاں کے بچوں کو دلاسا دیں گے، وہاں کے زخمیوں کا علاج، معالجہ اور خدمت کریں گے انشاءاللہ، اور ہم خود اپنا یہ سامان پہنچائیں گے۔ اسرائیل کا ناجائز ریاست اسرائیل کا یہ پیشکش، یہ پسپائی ہے، یہ شکست ہے اسرائیل کی نہتے لوگوں سے جو خالی ہاتھ ہیں، جس کے پاس صرف امداد ہے، ان کے سامنے اسرائیل پہلی مرتبہ پسپا ہو رہا ہے۔ لیکن ہم انشاءاللہ غزہ پہنچیں گے، یہ ہمارا عزم ہے۔ اور یہ جس جہاز پہ میں بیٹھا ہوں، اس جہاز کی قیادت کرتے ہوئے سبز ہلالی پرچم کے ساتھ، فلسطین کے پرچم کے ساتھ، پاکستان کے سبز ہلالی پرچم اس پہ لگائے، اور اس جہاز کو انشاءاللہ ہم غزہ لے جائیں گے اور انسانی امداد پہنچائیں گے۔ بنیادی طور پر 3 ہی مقاصد ہیں ہمارے اس غزہ گلوبل سمود فلوٹیلا کی: انسانی امداد پہنچانا اور ہیومینیٹیرین کوریڈور قائم کرنا، اور جو 18 سال کی سیج ہے، ان ہیومن سیج اور بلاکیڈ ہے، اس کو ختم کرنا اور جینوسائیڈ کے سامنے کھڑا ہونا، اس جینوسائیڈ کو بند کرنا۔ تو انشاءاللہ اپنی یہ اہداف ہم حاصل کریں گے اور ہر صورت میں انشاءاللہ اپنی مشن کی تکمیل کریں گے۔ پاکستان کے عوام سے یہ درخواست ہے کہ وہ آواز اٹھائیں، گلوبل سمود فلوٹیلا کو تحفظ دینے کے لیے حکومتوں پر، عالمی برادری پر دباؤ ڈالیں، اور سوشل میڈیا پر اور میڈیا پر بھرپور انداز سے گلوبل سمود فلوٹیلا کا ساتھ دینے کا اپنا فرض جو ہے وہ پورا کریں۔